एक जानी कहत के सखी बताओ तोर लइका भइल है चाहे लइकी भइल हिया तो कौन कौन उपाय कैलू है बोलो बोलो तो लइकी बतावती है का बतावती है अरे कि कौन मास बाबा मो बिया हो कइले अरे कौन मास बिदा कइले हो चापुर ए ललना ए ललना कवन मासे अरे सुतली से जरिया तो ए उजल बाबा ए बाबा अरे देहिया हमर भारी भइली कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो कौन बात अरे कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो ए ए ए ला ला ना बाबा ए ललन कौन मसे अरे सुतली से जरिया तो अरे देहिया हमरो भारी भइल हिंदी का मरलो तो घबरा जाए सोहर होता तो सोहरे से मारो एक मरिया धोई के जावो ए बबुआ ए मरिया धोई के जावो ए बबुआ के बाबा हमके बुलावेनी तो हम नहीं आवेली हमके बुलावेनी तो हम नहीं आवेली अरे हमके बुलावेनी तो हम नहीं आवेली मई से नाता तूड़ा हो ए बबुआ के बाबा ए मई से नाता तूड़ा हो ए मुनवा के बाबा लड़की जवाब देती है का कि सुनो हम कौन मास से सब काम कर लेबे फागुन मास से बाबा मोर बिया हो कइले चैत मास से बिदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बिया हो कइले चैत मास से बिदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बियाह कइले चैत मासे विदा कइले हो ए ललन सावन मासे अरे सुतली से जरिया तो देहिया हमरो भारी भइल सुतली से जरिया तो
आशीर्वाद रूप में सब कलाकार के तरफ से हाँ जी हम ये कहवे आध्या खाती बनवानियो न बबुनी पातर सुतवरिया नियम झुरहुर हो अरे बनवानियो न बबुनी पातर सुतवरिया नियम झुरहुर हो बनवानियो न बबुनी पातर हाँ जी सुपड़िया नियन झुरहुर न हो ए ललन फूलावा ए ललन फूलावा अरे नियन सुगवारो नजरिया नाहिला नियन सुगवारो अरे कौना मासे बाबा मोर बिया हो गइले कौना मासे पिता गइले हो कौना मासे बाबा मोर बिया हो गइले अरे कौना मासे बाबा मोर बिया हो गइले कौना मासे पिता गइले हो कौना मासे सुतली से जरिया तो कहिया हो बड़ो भारी ए ललना कवना से अरे सुतली से जरिया तो दहिया हमरो भारी भइली हो और शुरू में सर्ट सॉन्ग गा के हमारे प्रोग्राम बिगाड़ देबू अब मुस्कान है हमारी खुशी के बात बा कि एगो कलाकार भी हमारे गीत सुन के वो गाना के फैन बनल बड़ी तो तनी मनी इंतजार करे के पड़ी एगो पति पत्नी वाला सुन लो हाँ जी ओकरा बाद सही